नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संग आप मन के स्वागत है। आज के दुखद घटना बताना चाहूँ, छत्तीसगढ़ के जाने माने कॉमेडी किंग जेकर नाम है रामू यादव, जेला जे एक जमाना में रहा है कि ना वो समय यूट्यूब के जमाना रहिस हे, ना फेसबुक के जमाना रहिस, ना इंस्टा के जमाना रहिस, सिर्फ जमाना रहिस हे तो डीवीडी से कैसेट के जमाना रहा है। जिन जमाना में हमन नान नान रहन, लगभग 7 या 8 साल के बीच में रहेन, तो हमन ला सिर्फ देखन तो रामू यादव के कॉमेडी और संग में दूजे राम, जेला हमन ढोल ढोल किथन। और कॉमेडी जब देखन हमन टीवी में ना, तो बहुत हंसी मजाक से भरपूर कर दे। अगर ओखर टीवी के माध्यम से, डीवीडी के माध्यम से, तो हमन हा खाना पीना खाए बर छोड़ देते रहेन। ऐसे हंसी ठिठोली के साथ हास्य प्रदत्त के रूप में काम करत रहिस हे, जेन आज हमर बीच नहीं है, जेन ला आप मन हूबहू जानत हो कि वो छत्तीसगढ़ के ऐसे कॉमेडी के जमाना के ऐसे कलाकार रहिस हे, जेन आज छत्तीसगढ़ के कला जगत में बहुत ही दुखनीय समाचार आइस हे, जेन ह कल 15 तारीख के ओखर निधन होइस हे हॉस्पिटल में। और कुछ अगर बात करना चाहो तो छत्तीसगढ़ के ऐसे कलाकार रहिस हे, अगर कलाकार ला देखना चाहन तो ऐसे कलाकार रहिस हे जेन अपन जीवन में पूरा प्रत्यंत के साथ, जीवन में पूरा मेहनत अपन संगीत जगत में लगाइस, संगे संग फिलहाल में वो बिलासपुर के रहवैया रहिस हे। हाल ही में ओकर बचपन पूरा बिलासपुर के एक ठन गांव है, जेखर छतौद ओखर गांव है, है ना, जेन हाल ही फिलहाल में नौकरी के दौरान पंचायत के कर्मचारी के डहार ले ओला मिले रहिस हे। राजनांदगांव कलेक्टर ऑफिस में पदस्थ रहिस हे, कुछ काम करत रहिस हे बाबू के रूप में, जेन कल ओखर ड्यूटी जाए के मन नहीं रहिस हे, चालू नहीं रहिस हे, मतलब वो कहना जाए तो ओखर ड्यूटी जाए के वो दिन मन नहीं रहिस हे कल जुवर, तो ओला कुछ तबीयत खराब रहिस हे। बता देना चाहूँ, वो बहुत दिन से, लगभग 6-7 महीना से लोकवा के शिकार भी रहिस हे, तेखर वजह से वो जाना ड्यूटी में बहुत मुश्किल देख देख के जाए। अगर शरीर सही रहा तो ड्यूटी करे, और अन्यथा बाकी दिन में घर बैठे। तो ऐसे कलाकार रहिस जेन ला हमन यूट्यूब में बहुत पैमाना में देखत रहेन, जेन ला दूजे निषाद के संग में, जेन आज हमर छत्तीसगढ़ ला बहुत ही दुखद समाचार पत्र के रूप में हमला समाचार सोशल मीडिया के माध्यम से हमला पता चलिस हे सुबह टाइम, जेखर आज 16 तारीख के आज ढाबा, पुराना बस्ती ढाबा में ओखर दाह संस्कार करे गिस हे। काबर के बिलासपुर ओखर गांव से लगे छतौद, वहां से ओखर परिवार वाले मन आइस हे, काबर के बर्फ फिल्टर में भर के रखे रहिस हे। ये 12-1 बजे के बीच में ओखर दाह संस्कार करे गिस हे। ओखर बेटा प्रकाश यादव जी, जेन ह कुछ कुछ जानकारी बताइस हे, और भैया हमर पहचान के एक भैया है, जेन संचालक करथे, मनोज बड़े, हमर बड़े भैया है, जेकर से हमन ओखर भैया के, रामू भैया के बारे में जीवन परिचय ला पूछेन, ओकर जीवन के सारांश पूछेन कि का ऐसे होइस हे, किसे कंडीशन में रहिस हे। हमन वीडियो ऑडियो के माध्यम से बात करे के प्रयास करे हन। और छत्तीसगढ़ के ऐसे कलाकार रहिस हे, जेन ला हमन ह देखन तो ओखर कॉमेडी अगर नाम बताना चाहूँ, ढोल ढोल के नावा 1.25 मीटर के ऐसे रहिस हे, बाप जीरो त बेटा हीरो, और दूसरा एक ठन मूवी रहिस हे बेटी तीन दमांद एक, ऐसे, जेन ला चेपटी के कमाल, है ना, चेपटी अद्धी पौवा के कमाल रहिस हे। और इसे तमाम एक ठन अउ पिक्चर आए रहिस हे ओखर, जेन कॉमेडी रहिस हे डिफाल्टर नंबर 1। ये कई ठन फिल्म है जेन मा अपन कॉमेडी के माध्यम से निर्देशन, ऐसे बहुत अकन रचना भी करे, गीत संगीत ओकर बहुत सारा है, जेला वीडियो के माध्यम से देखत हन। छत्तीसगढ़ के इसे कला जगत में बहुत बड़े आघात पहुँचे है, ला छत्तीसगढ़ के बहुत ज़्यादा कमी महसूस करही, काबर कि अभी फिलहाल में, अभी कुछ दिन पहले एपी राजा के भी निधन होइस हे। अभी फिलहाल में 5 तारीख के छत्तीसगढ़ के जाने माने देश में अपन नाम बगरैया डॉक्टर तीजन बाई हाल ही फिलहाल में नामन खावन होइस हे। अब एक दिन के बाद हमर बड़े भैया रामू यादव जी की घटना होगे, तो छत्तीसगढ़ ला बहुत ही क्षतिग्रस्त, संगीत कला प्रेमी मन ला बहुत ज़्यादा कला के रूपता मन ह कम हो जाथे। तो वीडियो के माध्यम से जतक भी ज़्यादा हो सके बताए के प्रयास करो संगवारी हो। ये वीडियो आप मन पर अच्छा जानकारी बर लाथन। ये वीडियो आप मन ला अच्छा लगी तो लाइक से सब्सक्राइब करो, और हमर बड़े भैया रामू यादव जी बर भावपूर्ण श्रद्धांजलि बिल्कुल हमर कमेंट में लिखो। फिर नए वीडियो के साथ में मिलथन, जब तक के लिए संगवारी हो राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।